राम राम जी, नमस्ते, जय श्री श्याम, राधे राधे। कैसे हो आप सब? आप सबका आपके अपने चैनल विलेज लाइफ विद सीमा में स्वागत है। तो भाई दिन है आज संडे और इस टाइम पे शाम के 4:30 हो चुके हैं, जिस टाइम से हमने व्लॉग की शुरुआत की है। तो अभी जो दूध है वो निकालेंगे, क्योंकि आज मेरे काका नहीं आए हैं दूध निकालने के लिए, पता नहीं आज कहाँ गायब हैं। तो और भाई मेरी माँ नू कहवै मेरे पै लिकड़दा कोनी। तो ये मैं कहा चलो, मेरे काका के शरीर में ज्यादा दिक्कत आप तै। मैं तो अच्छी हो रही हूँ, तो ना, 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 माँ। फिर मेरे काका का ज्यादा बीमारी है। कुछ कोनी, गोली कोनी, छोड़ दी। नुए लाग्या करे दूसरे का शरीर तो। और हाँ। इसकी तो मेर भर है यार। मेर तो भरूंगी, मेर लेण जोगा होगा तो सबसे की मेर भरूंगी। उल्टा नहीं बोल्या करते मम्मी, सभ्य होना चाहिए। मैं कटपट मारदी फिर जाऊंगी फिर। तो भाई इब मेरी माँ ने चाट मिला दिया है और जो काटड़ा है वो छोड़ दिया है। काटड़ा बंधवाया गया क्योंकि वो एकला बंधै भी कोनी। और फिर दूध निकालांगे, दूध निकाल के अपना चाय बना के पीवांगे बढ़िया सी। और फिर आज अपने मेरे जो सूट हैं वो दिखाऊंगी जो मैं मायका तै लेके आई हूँ। मैंने सोचा कि आज तो मैं दिखाए दूँ, सारे निकाले, पन्निया में पैक करे और जो उनसे धोए थे उनके प्रेस करी, मतलब खड़े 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 पैर दुखन लागे मेरे। तो भैया राधा बना रही है आप सबके लिए चाय। सबके लिए नहीं, यो बड़ा है छोटा, पहले तो मन्नू बताओ, मैं भी ये चीज सोचण लाग रही थी। सबतै बड़ा ही। नू कहण लाग रहा है, तन्ने इसतै बड़ा और कासण कोनी पाया। से टोपिया ना, बड़ा टोपिया मानना चाय बनाने जोड़ी। ना, ये छोटा था ये। डटदा कोनी, यो रुढ़ ज्या है, ये किमे टोपी है के? फूक नहीं मार्या करते। हाँ बेटा, फूक नहीं मार्या करते। पूछो मैं तो। वही ना, बख्ते नमेड़ दिया नहीं, 5 बजे। रोटी पानी करेंगे इतने जने, काम कराते हैं। दूध और ये बिलोनी में। कढ़ाणी से बिलोनी में दूध ओजने की प्रक्रिया मलाई समेत। ये छोटा मिलाउण लग गई। फिर थोड़ा ही लिकड़ता होगा। हाँ बेबे। दूध होगा, उसा बासन रखना पड़ा है। मन्ने बिलोनी को छह रखे दे, या धरी पहली, फिर एक बड़ी थी, ये भी पा गई थोड़े दिन में। डेगची पे आ जाएगी। तो जी, अब आपने जो सूट है वो दिखावांगे। सूट हमने सारे खाट पे जचा लिए थे, क्योंकि खाट पे ठीक हिसाब आ जाएगा। पहली जचाया करते नू सूट, है ना? छोरी आंदी, बहू आंदी, जिद नू सूट दिखाया करते, तो हमें आज नू दिखावांगे सारे। और वो तो चलो ठीक है, छोरी बहू जावां जब तो जुकर एक खाट भर जाए, जब जुकर बहू दूसर लेके आवा, छोरी की तीड़ दिखावां, जब कई खाट भरया करे, बहुत मजा आया करे, मैं चीज देख भी है ना सबकी। तो इब आपने जो सूट है वो दिखाऊंगी, जो कि मैं लेके आई हूँ भाई भतीजी होण में। और देखो, ये सूट है ना, मैं सारे मतलब पड़वा के लेके आई हूँ। सिर्फ इनमें एक सूट जो पीलिए में आया था, वो भी पैट्योड़ा है, पर वो मतलब मैंने अपनी खुद की मर्जी तै कोनी लिया, वरना सारा जो यो कपड़ा है ना, यो मैं अपनी मर्जी तै लेके आ रही हूँ। उसमें मेरी सासू के भी हैं, मेरे भी हैं, और इन 14-15 की जगह मैं 30 भी कर सकूँ थी, है ना। तो फिर मैंने इबकी बार नू था भाई, मैं सारे है ना मेरे पहरण के लेऊंगी, और इनमें सारे सूट लगभग पाँच-छह सूट तो लगभग 2-2 हजार के करीब के हैं। कोई दो तो फालतू का है, कोई दो तो 100 रुपये कम है, कोई 50 रुपये कम है। तो इस करके मैंने ये बस 13 है, 14 है, 15 है, ये सूट लिए हैं, ठीक है। संदूक में गेर के के करना था? हाँ, फिर यो है था भाई, मैं गिनती के तो 30 कर लेंदी, 31 कर लेंदी, उनका कोई फायदा कोनी था। मैं संदूक में पड़े रहंदे, पहर नहीं पांदी उनने। तो फिर मैं नून तो नून आ रही, वह बात है, कोई लेंदा भी कोनी उनने, ठीक है, उनका कोई फायदा कोनी। और इतनी म्हारे घणी छोरी कोनी भाई, घणी लागे हैं, तो इस करके मैं अपने जो बस सिमवाण के सूट है ना, वो लेके आई। और वैसे लेण देण के तो आंदे रहे भाई, किते ब्याह में चले गए, किते वैसे चले गए, तो वो तो चलदा ही रहे है सारा लेण देण, ठीक है। तो ये मैं आपने जो सूट है वो दिखा दूँ, तो एक बारी तो आप वैसे देख लो, बाकी फिर मैं खोल के दिखा दूंगी आपने, क्योंकि बिना खोलने सूटा का हिसाब आवे ही कोनी भाई, किसे सूट है किसे नहीं है। और सारे सूट मैंने अच्छे तै अब की बार जो पन्नी मैंने मंगवाई थी नी, उनमें पैक कर दिए। इब मैं आपने जो पहले मेरे सूट है मैं दिखा दूंगी, फिर मेरी सासू के दिखा दूंगी, और फिर एक दो ड्रेस और हैं जो कि हमने बनवाई हैं, तो मैं भी दिखा दूंगी, ठीक है। और इन सब मतलब ये एक सूट है मेरा, वो इबे सिल के कोनी आया, उसकी मैं जो दुपट्टा है वो मैंने रख लिया है, वो मैं बता दूंगी आप सब। तो भाई, सबसे पहले मैं आपने जो मेरे सिले होड़े सूट है वो दिखा दूँ। वैसे तो उनमें तो चार सूट आपने देख भी लिए, फिर भी मैं आपने दिखा दूंगी, क्योंकि इनमें तो मतलब दो सूट थे ना, उनका रेट के बारे में पूछ रखा था, इस करके। तो भाई, पहला सूट तो यो है मैरून कलर का। मैं एक बार इसने आपने खोल के दिखा दूंगी। तो सारे सूट मैं खोल के दिखाऊंगी, क्योंकि देखो, इब वीडियो जब ये मजा आया देखण में, जब सूट खोल के दिखावा अच्छे तै, काम का बेरा पटे, ठीक है? मन्ने सारे ते सुथरा लग रहा है। और यो देखो भैया, इसकी बॉटम है और यो इसका पूरा दुपट्टा में यो ही काम है, ठीक है, धागा का। और सूट में यो आपने देखा ही होगा, ज्यादा इसने मैं खोलदी कोनी, क्योंकि यो सूट आपने मैं पहले देख ली थी। पहले इसी सी कढ़ाई करया करदी इस गले। सूट तो अच्छा है, बस इसका सिलण में भाई इसका गला टेढ़ा कर दिया, तो इस करके मैंने थोड़ा सा मैंने पहन लिया। और इस सूट का भाई रेट पूछ रहे थे, यो है ना 2000 के करीब ही है, क्योंकि ना हर सूट का फिक्स रेट मेरे याद कोनी, तो इस करके मैं आपने बस जो आइडिया सा है ना वो बता दूंगी, क्योंकि पर्चे में ही लिख रखे थे इन सारे के रेट, इस करके। मतलब बस नू है, जो रेट मैं बताऊंगी ना, उससे 50 रुपये कम, 50 रुपये फालतू, 100 रुपये कम, 100 रुपये फालतू, इतना हो सके है। उसके बाद भाई मैंने यो सूट डाला था, यो भी आपने देख लिया होगा वीडियो में, ठीक है। और या इसकी बॉटम है और इसा इसका दुपट्टा है। सारे सुथरे हैं सूट। और उसके बाद फिर डाला था मैंने यो, यो मैं दिखा दूँ आपने, क्योंकि यो वीडियो में बस एक जगह दिखी थी, मैं बड़ी सी खाना खांदी, तो उस टाइम पे भी यो दिखा कोनी होगा आपने, क्योंकि बस बैठे की क्लिप थी, वह दुपट्टा ले रखा था, तो इस करके। यो है भाई मेरा ब्लैक कलर का सूट, और इस तरह का यो गले पे काम है, ठीक है। और या मैंने यहाँ पे पाइपिंग निकलवा ली थी, और इसकी जो जोड़ी है ना वो कम बना थी, क्योंकि उस टाइम पे मैंने नोटिस कोनी करी यह चीज, तो इस करके फिर मैंने ना यहाँ पे साइड में पाइपिंग लगवा दी, और थोड़ा सा यो घेरा ज्यादा बन गया था इससे फिर। तो यो आगे काम है इसमें, और इस सूट में पीछे भी काम है जोड़ी पे, इस तरह से। तो यो इसका कमीज है, और यो प्योर का इसका दुपट्टा है, चारों तरफ जो लेस है वो लाग रही है, और या इसकी बॉटम है, तो इसकी बॉटम पे भी काम है, ये देखो इस तरह का। तो ये तो मेरे तीन सूट थे जो मैंने सुमन के ब्याह में पहर लिए थे। और चौथा सूट है मेरा यो, जो कि मैंने पीलिया फंक्शन में जो कुआ पूजन का टाइम था ना, उस टाइम पे डाला था, ठीक है। और यो सूट है ना, मैं इतना मतलब मन करके लेके आई थी, नू कहा करे ना भाई, कई सूट आपां देखां ना तो उसमें ऑप्शन में चीज होवे, लेकिन इसके ऑप्शन में मेरे पास कुछ नहीं था, क्योंकि यो ना वैसे रखा था और मैंने देखा था उठा के, उसी टाइम मेरे पसंद आ गया था और फिर मैंने ना सोची। और जब मैं घरां लेके गई ना, तो सब ने सबसे ज्यादा इस सूट की प्रशंसा करी थी कि यो सूट सबसे अच्छा है। मामी और ने कही भी थी कि भई और पा जावा नहीं तो म्हारा जरूर ले आइए, पर फिर इसका दूसरा पीस था कोनी, मैं दोबारा गई उस टाइम पे भी और उस दिन भी कोनी था। एक ही सूट था ये। हाँ, और मैं जब पहन रही थी ना, तो मामी भी कह थी कि तेरा सूट है ना, सारी सराहवे थी जब तने यो क्रीम कलर का सूट डाल रखा था। पर कमेंट में है ना, कुछ लेडीज ने मेरा जमा जी तार दिया था, पर भाई सूट ते मेरा जी उतर कोनी सकता, क्योंकि यो सूट है ना, मेरा बहुत मन का सूट है। हाँ, वो अलग बात हो जाए, एक तो थोड़ा सा ना यो लूज था, मतलब मेरे फिटिंग का कोनी था, और इसकी जो पैंट थी ना, वह भी लूज थी, यहाँ ते भी लूज थी पैंट बहुत ज्यादा, मतलब बेल्ट पे ते भी। तो इब वा धोई है पैंट, तो उसके भी थोड़ा बहुत सिकड़ा भी गा नहीं, फिर मैं टाका लगा लूंगी उसके, ठीक है, इसके भी मैं फिटिंग का टाका लगा लूंगी। और इसने मैं यहाँ पे डालूंगी ना किसी फंक्शन में, जब देखियो आप, क्योंकि एक तो वहां पे जाके ना वे अजीब सी शक्ल हो जावे है, बहुत फर्क पड़ा है ओड़े का और आड़े का। और फिर भाई मायका में तो भी कोनी, आपां देखो मेकअप वगैरह भी कोनी कर सकते, तो सूट तो मेकअप गैल ए अच्छा लागे, थोड़ा बहुत हल्का फुल्का तो करो, ज्यादा तो मैं करया भी कोनी करती। तो या बात है। तो भाई एक सूट यो है इस तरह का, देख लो, ये भी इसका काम है ना, अच्छे तै दिखा दो, गोटा पट्टी का और जो असली मिरर है ना, उसका काम हो रखा है भाई सूट पे सारा, ठीक है। नीचे या बहुत ही प्यारी सी जो लेस है वो लग रही है, और या लेस मन्ने लगवाई थी बाजू पे, इसके बाजू पे कुछ था कोनी, ठीक है। और सिलण आली ने भी देखो भई बहुत प्यारी जो लटकन है ना वो लगाई है। सूट की है की? ना, ये वैसे ला रखी है मैचिंग करके। हाँ। तो यो था भाई यो सूट, और इस सूट का रेट मैंने बता ए दिया था। यो शायद मेरा सबसे महंगा यो है, और एक यो है दुपट्टा वाला है, तो इनके बराबर के और भी हैं दो तीन। और इसका दुपट्टा देखो आप, कितना प्यारा दुपट्टा, इसका दुपट्टा। पूरे दुपट्टे में जो गले पे काम है ना, वो हो रहा है, और लेस देखो चारों तरफ। ये तो फूल ऐसा जो करता अंदर ला कर पीड़ गए। हाँ, मतलब दो ये पैच इस पे पल्ला पर ला रखे हैं, एक बीच में है। पांच फूल। और बहुत ही प्यारा दुपट्टा है भाई, चारों तरफ बहुत ही बढ़िया लेस के साथ। यो आपने मुझे बिसरा दिया। सूट तो ये बहुत प्यारा, वो अलग बात है, अभी मेरे ऊपर अच्छा ना लग गया हो। लग गया क्यों नहीं, लग गया था। तो जी एक सूट यो था, और यो भी आपने मेरा देख लिया होगा, जो मैं उस टाइम पे पहन रही थी। तो इसकी भी मैंने फिटिंग दोबारा लगानी है, इसकी भी फिटिंग कोनी आ रही बिल्कुल भी। तो ये पांच सूट मैंने सिलवा लिए, और छठा सूट भाई मेरा सिलण जा रहा है। सूट मेरा सिल के कोनी आया, मैंने उससे कही भी थी, मैं बेबे सील दे, बोली टाइम कोनी। तो इस करके भाई वो तो कदे नूना चक्कर लागेगा, जदे ठा के लेके आवांगे। लेकिन सूट का दुपट्टा दिखा दूं मैं, सूट का दुपट्टा यो है, ठीक है, प्योर का दुपट्टा है। और यो जो कटवर्क है ना, यो हो रखा है, यो देखो। और ऐसा ही सूट है भाई, ब्लू कलर का सूट है ये पूरा, बॉटम भी और सूट भी। और साथ में तो सूट में यो प्रिंट है, जो दुपट्टे में प्रिंट दे रखे है, और साथ में पूरा सूट में यो काम है, ठीक है। गला बन रहा है और पूरा सूट में भी काम है। तो यो भी मेरा 2100, 2200 के करीब, 2250 के करीब का सूट है। तो ये थे। इब एक सूट और दिखा दूं, पहले मैं आपने महंगे दिखा दूं। सिल्या कोनी पलक? हैं? सिल्या कोनी पलक? यो इब्बे कोन सिलवा। यो भाई इब जो कपड़ा चल रहा है ना, वो वाला सूट है, ठीक है। और इस पे जो कट दाना है और जो जरी का काम है ना, सारा वो हो रहा है सूट पे। और यो इसका देखो, पल्ले पे काम है। तो यो भी मेरा 2200, 2300 के करीब है। और यो बहुत ही प्यारी लेस के साथ दुपट्टा, और ये इसकी बॉटम, ठीक है। तो ये थे मेरे सूट। और मैं दिखा दूँ, यो भाई मैं लेके आई हूँ जफीरा सिल्क। और इन दो सूटा में थोड़ा मेरा कंफ्यूजन है, तो आप जुकर कहोगे मैं नुए करूँगी, क्योंकि वैसे तो मन्ने ये अच्छे लागे थे, मैं ले आई थी दो सूट, इनमें तो एक सूट ज्योति ने ले लिया था, एक मन्ने ले लिया था। तो ये देखो, यो है इसका, मतलब जो कमीज है वो, और यह इसकी बॉटम है, ठीक है। लेकिन ईब मतलब बाद में होया है करे भाई, सूटा ने देख के सबके अलग अलग अपने विचार हुए हैं, तो म्हारा थोड़ा जी तार दिया कि भाई इसके तागे लिकड़ेंगे, चुभ आएगा, कुछ ऐसा। बाकी आप बता दियो, आप में तो बहुत सारे लोगों ने या जफीरा सिल्क सिलवा रखी होगी, भाई या चुभै है या इसके धागे लिकड़ै है सिलवाए पाछे, ठीक है। आपके कमेंट आओगे ना, फिर मैं परसों ही सिलने दूंगी, वरना तो मैंने कल देने थे सूट सिलने, लेकिन ये मैं परसों दूंगी, जब तड़के कमेंट आ लेंगे कि यो सूट मैंने सिलवाना चाहिए या नहीं सिलवाना चाहिए। एक सूट यो है, बाकी मन्ने तो प्यारा लग गया सूट यो जमा ए। वो दूसरा कलर और भी प्यारा था जो ज्योति ने ले लिया। और एक सूट यो है, ये आया भाई कीम का। इसके हम चार पांच पीस लेके आए थे। एक मैं मेरा लेके आई थी, एक ज्योति का, एक रितु का, और एक हम नू लेके आए थे, मैं कविता ले लेगी या फिर कौन सी और ले लेगी। पर बाद में फिर इन सूटा ते भी नू कह के मन तार दिए कि ना, ये ठीक कोनी, इनके भी धागे लिकड़ै, चुभ है, मतलब ये चीज। तो इस करके ज्योति ने भी कैंसिल कर दिया सिलवाना। ज्योति ने आपका सूट मीनू तो दे दिया, क्योंकि मीनू को पसंद था, और रितु ने भी कोनी सिलवाया कि मेरा भी यो इबे है भाई, सिलना है या नहीं सिलना है, और वेटिंग में। किसी ने भी कोनी सिलवाया, मतलब जब नू कहे पाछे। तो यो तो कपड़ा मैंने नू सुनी है भाई, यो चुभदा भी कोनी चाहे इसने ना, कई तो मतलब बिना उसके भी सिलवावे हैं, इनर के भी, ठीक है। और मन्ने लागदा कोनी है, क्योंकि जो ब्रोकेट हो है ना, उसमें तो अपने देख के भी नू लागे कि भाई चुभेगी, पर या जो खीम खा है ना, पहले मैं इसमें के कहने लग रही थी, जफीरा सिल्क तो वा है, या जो खीम खा है ना, या तो मेरे हिसाब से चुभदी कोनी, ठीक है। तो इसके बारे में भी जरूर बताइयो, या तो मैं सिलवा लूंगी या फिर मैं सुमन ते दे दूंगी। तो यो था। चुभन वाला लगता है कोनी। इसका सुथरा रंग है। इसे मैंने दो तीन ले लिए थे। ले। ज्योति ने धरवा दी। ये स्कर्फ ये उसे सूट के बराबर के लाग रहे हैं, फीका सूट ही है यो। अच्छा। हाँ। मैं बोली, क्या तब ले, इतने रुपया में तो कोई सा सूट नहीं आ जाएगा। बोला, थपे भी नहीं होएगा भाई, सूती सूट है। तो भाई, एक सूट मेरा यो है, पर इसमें ना, मतलब प्रिंट का जरूर है, लेकिन जो कढ़ाई का काम हो रहा है, देखो इसका ना कलर बहुत प्यारा लग गया था मन्ने। रंग सुथरा है इसका। इस पे ये जो काम है, ये दिखाइए, धागा वाला दिखा है? सारा को भी कढ़ाई, मैं का तो कोनी कढ़ाई। दिखा है, पर वो रंग कोनी आ रहा जो सूटां के रंग है ना, सारे सूटां के लाइट कलर आए हैं। ऐड तो सही है। मैं तो जब भी देखा नहीं, मन्ने जमा लाइट कलर आया सूट का। तो दूसरी साइड तो देखा है। इसका मैं भी है ये कढ़ाई। हाँ, मैं को कढ़ाई है सारा सूट में। मड़ी मड़ी सी है, देख। ठीक है, और या जोड़ी पे है, या वाली। और चुन्नी में भी है छत पर। और या इसकी सलवार है, और या इसका सूती दुपट्टा है। और देखो चुन्नी में चुंदड़ी है या तो। चुंदड़ी है सूती, मतलब इबकी बार सूती सूट मैं एक के लेके आई हूँ। या चैन तोड़ रखी है, कितनी प्यारी लागे, है ना? जनाते तोड़ी है। और दुपट्टा भी इसका कुछ ज्यादा ही सॉफ्ट है, और दुपट्टा में जोड़, जोड़ है कि नहीं? तो यो तो मैं इब सिलना दे दूंगी, क्योंकि गर्मी में नून नून पहनना पड़ा या फिर ब्याह शादी में बाने बुन्ने पर जावांगे तो काम आ जाएगा, है नी? और यो तो मैं जरूर सिलवाऊंगी। तेज रंग है इसका, मन्ने तेज इस तरह लग गया मन्ने तो। और ये दो देख लेंगे, बता दियो आप। और भाई, पहले मैं ये सूट मैं फिर बाद में दिखाऊंगी, ये तो वैसे क्योंकि भाई ये अलग है। ये दिखा दूँ मैं, यो भी तिलिया में आया था, आप सब ने देखा ही होगा हमारा, ठीक है। हाँ, सुथरे सूट है, मतलब बॉटम पे भी वर्क है और सूट में भी वर्क है। ये तो देखे आए दिए थे खोल के, जद के जरूरत है इनकी तो। और यो मैं दुपट्टा लेके आई थी, तो एक सूट के बराबर मेरा ये दुपट्टा पड़ रहा है। चीजें गिणन में कम थी इबकी बार मेरी, पर चीजें ले आई मैं अपनी मर्जी ते पसंद की थी। तो यो मैं जात लिया, मैं कई सूटां पे चाल जाएगा, ज्यूकर भाई वाइट सूट पे भी बागा राधे बड़ी हो है, तो इसका भी कोई सूट लेके सिलना हो, ब्लैक सूट पे भी, है नी, तो कईयां पे चाल जाएगा यो, येलो पे भी चाल जाएगा। बहुत लंबा चौड़ा है, देख लो, भी डबल है। और इब मैं दिखा दूँ आपने मेरी माँ के सूट। आपने देखे थे सूट ये? ना। कोन देखे थे? तो भाई एक सूट मेरी माँ का यो लेके आई हूँ, और मेरी माँ के भी मैं पड़वा के लेके आई थी, मतलब दोनों के पड़वाए थे दो दो सूट। और मेरी माँ के ना कलर भी ये अच्छे लागे, ब्लैक हो गया, जो कोका कोला सा कलर हुआ वो हो गया, और यो जो कलर है यो हो गया। और कलर पैर तो लेवा कई बार, पर अच्छे कोनी लगते इतने। और ये चुंदड़ी थी, ये मैं मोड़े तो मिलवा के लेके आए थे। ठीक है, तो एक सूट यो है और एक यो है। ये दिन ना सिमने दे दियो और पहन, और उस दिन है ना घरां पहरण वाला सूट पहन के जा रही है। अच्छा, पुराना है क्या? और मेरी पुरानी चुंदड़ी गल है, घरां पहर हो आप सारी बार। देख, और नू नू कंधे नू मुंह कर लेवा है। नहीं, और भी तो चार पांच सूट धरे थे। और जो मैं चुंदड़ी काल ओढ़ रही थी ना, घरां ओढ़ू, वहाँ चुंदड़ी ओढ़ के जा रही। फिर के वो पुरानी तरीका है। जमाए। फिर मैंने सोची, के कहूँ, रहने दे, तो कि मैंने पहरे ही पूरे ही। कह देंगे। ना, आप तो पहले भुंडा मुंह कर रहे थे, आपने मैं कंधी के फिर। तो भाई ये शंकर प्रिंट के हैं और एक सूट यो है ब्लैक कलर का। ये तीनों ही सिवा के आऊंगी। यो ये पहरण का ना है, हाँ। यो सर्दियां का सूट है। हाँ। ठीक है, और इसके साथ में या जो चुंदड़ी है और एक सूट यो है। अच्छा, ज्यादा का है? यो थोड़ा सा मोटा कपड़ा पड़ा है। देख, गर्मी में ना सुहावे। हाँ, यो बिचला सा मौसम में या सर्दियां में सुहावेगा। नन्ही छींट का मैरून कलर का सूट। वो जिसा मेरा काला रहा। यो। और या इसके ऊपर चुंदड़ी है। ठीक है, तो ये थे मेरी सासू के, और यो है मास्टर जी का सफारी सूट, और ये है भाई चुंदड़ी, ये छठी पे बांटी थी वे है। ठीक है, दो चुंदड़ी, और या हमारी लेके आए थे गंगा की, मतलब है तो गंगा, या भी गंगा है, या भी गंगा, पर या महंगा वाली गंगा है, या ठीक रेट वाली गंगा है। ये 200-200 रुपए की पड़ी है। सारी ये? ना, या। अच्छा, या। ये तो हम ओड़े तै ले आए थे इकट्ठी, रोहतक तै। 80 चुंदड़ी ले आए थे, फिर 80 बंड गी सारी। सही है। और जो हमारे घर थे नी, वे रह गए कई। और फिर ये फिर गाम में तै ले आए 10 चुंदड़ी। 100-100 की देवे। ये 100-100 की दई गाम में तै। देवे 100-100 की तो। हाँ, क्योंकि मेरी मामी और रह गई थी सारी, मामी प्रीति और परमजीत और सारी रह गई थी, सारी हम छोरी रह गई थी। तो फिर 10 चुंदड़ी, 10-11 चुंदड़ी गाम में तै जाके ले आए थे। ये तो चुंदड़ी बांटी ये में है। और ये सब तै बांडिए थी, ये कम पड़ गई थी, 80 चुंदड़ी लेके आए थे। तो फिर घणी 60 का अंदाजा बताया था, लागी 80 के करीब, 90। मेरा जब ओड़े एक तो गोबर पानी का टाइम था, सारी ये बड़ गई फिर तो। हाँ, निरी चुंदड़ी लिकड़दी देखे लुगाई पाँच पाँच छह छह इकट्ठी है। तो यो था, मतलब जो अमित और की तरफ तै जो सामान मिला था मन्ने सारा वो। हाँ, और इसमें ना बच्चे के कपड़े के रुपये उनने दे दिए थे, क्योंकि बच्चे ने कपड़े पहन लिए हैं। जय सुमन का शादी में पहन रहा था, पाटड़ा पे पहन के गया था, और आराध्या ने फंक्शन होया उस दिन पहरी थी ना ड्रेस। हाँ, इसने उस दिन पहन ली थी, ठीक है। तो इनके कपड़े के उनने रुपये दे दिए थे, क्योंकि मैं ले आई थी पहले, और उनने कह भी दी थी कि दीदी अपनी पसंद तै ले आइयो भाई, लेने तो वैसे भी मन्ने थे। और ये मैं दिखा दूँ आपने मेरी साड़ी, ना बांधी कड़े या। या थी तो मन्ने न्यू ए, मखा कुआ पूजन तै पहर लूंगी, फिर मन्ने कोनी बिचड़न वाला काम। अरे खुद ने तैयार होना होंदा, फिर तो फायदा हुआ है, दूसरे का मुंह कानी लखाए दो, फिर कोई फायदा कोनी। छोरी ने कहूँ मैं, सीख ले बेटा। प्लेट करा दी। फिर तो मैं बांध बूंद लिया करूंगी, मैं एक आधा हेयर स्टाइल सीख ले। यो भाई इसका ब्लाउज भी मैंने सिलवा लिया था पहले, क्योंकि मन्ने यो नू थी कि मैं जरूर पहरूंगी इसने कुआ पूजन पे। फिर मैंने या पहरी कोनी। फुल बाजू बनवाई है, देखो बाजू पे भी जो हैंड वर्क है ना वो रखा भाई, पूरी साड़ी पे हैंड वर्क है इस पर, ठीक है। नीचे या जो इस तरह का लेस है वो लगवा ली थी, और पीछे तो यो इस तरह का है, और या साड़ी है, देखो। तो ये देखांगे ही, शादी में पहरांगे, फिर किसी और फंक्शन में पहरूंगी। बाकी तैयार मैंने करवा ली थी पहले। इसका जो यो के लाग्या करे नीचे फाल, हाँ। या सुमन लागी थी, आई थी जो जनवरी में, क्योंकि या साड़ी उस टाइम पे मंगवा ली थी मैंने, और ब्लाउज भी सिलवा लिया था, और फिर मास्टर जी भी इसका पेटीकोट भी ले आए थे नीचे पहनने वाला। तो या है मेरी साड़ी, जो कि भैया मैंने अपने पीसा की लाई है, या उनकी तरफ तै कोनी, ठीक है। और यो मेरा सूट है, यो भी मैं जब उसका बर्थडे पे गई थी ना, तान्या का बर्थडे पे, तो मामी ने बीच वाली ने दिया था, और यो सूट मेरा सिंपल सा पसंद आ गया था, तो मैंने सिलना दे दिया था कविता तै। सही है। तो यो देखिए, यो तो पैंट सील राखी है, डिजाइन सा घाल राख्या है। यो इसका दुपट्टा है, और यो सिंपल सा सूट है जमा ए। सुहाना सूट है। तो उन्हें भी पाइपिंग पुइपिंग काट के, गला बला सलूस ला के सही कर रख्या है। बस इसका गला पे था थोड़ा सा वर्क, थोड़ा सा नीचे झोली पे था। सही कर रख्या है। तो मन्ने गर्मी में भी ठीक रहेगा घरां पहरण खातर। तो यो सूट उस टाइम का मैंने सिलना दे रखा था। और या भाई मेरी माँ की साड़ी थी, बहुत पहले की, हम छोटे छोटे देखण लागे थे, नू नी बेरा या कद की है। और इब 12 साल हो गए, 13 साल हो गए, मेरे धोरै पड़ी थी बेड में। पहले या मेरी माँ की संदूक में पड़ी थी सीसर, इब या मेरे धोरै बेड में पड़ी थी। तो फिर मेरा ध्यान आया कि क्यों ना इसका जो लहंगा है ना वो बनवा लूँ मैं राधू का। तो यो लहंगा भी कविता बना के लेके आई है, या साड़ी मैंने उसके धोरै पहुँचा दी थी। तो यो देखो, या इसकी जो राजस्थानी ड्रेस है ना, वा बन गई। बड़ी होती है। ठीक है। बड़ी बड़ी की। इसमें तो साड़ी में तो जो लहंगा है वो लिकड़ आया, और या जो चुंदड़ी है वा लिकड़ आई। चुंदड़ी का उसने लेस ला दी थी, देखो इस तरह से। तो ये चीज तो इसी हो है, कमे पहरण में है, एक दो तीन फंक्शन में भी पहर ली छोरी ने। पड़ी हैं दो तीन। पूरे हो जावेंगे। मेरी थोड़ी सी उसी में, एक तो आपने चढ़ाई दी, वो तो ज्यादा भारी है। फिर उसका सूट तो और वे ज्यादा उसी है, उनका कुछ करण ने जी कोनी करता। ये थोड़ा इस पे तो काम ही सा हो रहा था ना, मतलब जो राजस्थानी से लहंगे आवे है ना, ड्रेस आवे, वो उन पे होया करे यो इसा ही काम। और उनका यो कपड़ा भी इसा ही होया करे जॉर्जेट का, ज्यां तै। और यो फिर उसने कपड़ा लेके या कुर्ती बनाई इसके ऊपर, लेस लूस ला के। तो ये भी है, इसने मुनिया के ब्याह में गिर के आवेगी, है नी राधू? तो भैया ड्रेस कविता ने तैयार करी है, या मेरे पास साड़ी पड़ी थी, ठीक है। इस तरह का था यो सारा सामान, और बता दियो किसा लग गया। बाकी भाई, पीछे प्यासे दे दिए थे और सारी चीज़ बढ़िया हो गई थी ऑलमोस्ट, ठीक है। यही तो हो गया था सारा। हाँ, फिर की कसर रहेगी? सही हो गया था सारा। उस दिन है ना फंक्शन में गई तो सोचूं, इसका क्या हो गया, क्या हो गया, इतना भुंडा मुंह कर रही, इतना भुंडा मुंह करने लगी। फिर मन्ने टोकी नी, जब तो रोने लगी, मामा क्या हो गया? नू कह, मेरा तो नहीं, तेरी माँ हुंदी तो जी कैल हो गया। मैं बोली, माँ ते पहले आड़े 50 लोग इसे होंगे जिनका माँ ज्यादा करीब थी। आपने तो मेरी माँ देखी कोनी, बरती कोनी, आप इतना मिस कर रहे हो रमाम। तो फिर भी मेरी माँ ने नहीं, मतलब, मैंने दो तीन बार समझाई, ले जा, ले जाके, पर मेरी माँ ने पूरा फंक्शन में सुथरा मुंह नहीं करा। और फिर मैं बोली, मैं कहा, माँ, मैंने आप बुला के गलत काम कर दिया, पछताई मैं, है नहीं? देख, इतनी इमोशनल है, मतलब, सोचण की बात है। जब बाई चांस मैं भी इसी होंदी भी बात बात पर रोण आली, तो मेरी माँ मन्ने डांट देंदी। मेरा तो चल लिया था काम फिर। हैं? मेरी माँ सारा दिन पहले आप रो रहे, देख, यो काम है। जब मैं घरां जा रही हूँ, मैं फोन पे बात करने लगी, बहुत कम ऐसा होया होगा, मैं तीन चार बार मैंने फोन पे बात करी होंगी 1.5 महीना में। तो उस टाइम पे भी फोन पे बात कर जोड़ी भी रो पड़ा है, ओड़े गई, ओड़े रो पड़ी। तो फिर मैं कहा, माँ, आप रो ना, क्योंकि आड़े लुगाई नू सोचेंगे, भाई, बेरा नी के हो गया। अब नू कोई को नहीं सोचता, भाई, या इसकी माँ ने याद करके रोंदी होगी। और माँ ने याद करना ठीक है, देखो, मौके पर सारी चीज याद आवे, पर भाई, उस टाइम पे खर्चा ला रख्या है, है ना, और अपने सारे काम सुथरे ढाल करो, जो सुथरे काम है, क्योंकि जो चीज चली गई, वा तो देखो आनी नहीं कदे भी, ठीक है। तो बाकी हम तो देखो, म्हारे पे कदे नू दिखाया कोनी गया, हम एकले बैठ के कितने रो ला, लेकिन दूसरा के सामने हमने कदे नू कोनी दिखाया, या दूसरा का खुशी के मौके पर भी हमने कदे नू कोनी दिखाया, भाई हमने इस चीज की कमी महसूस हो है। तो हिम्मत रखा करो। देखो, इस आदमी का तो हौसला होना चाहिए भी, भगवान ने सारी चीजां की मौज कर रखी है, दूसरा आदमी ने भी हौसला बढ़ावे कि हाँ भाई ठीक है, कोई बात नहीं, सब ने सारी चीज को नहीं मिल रही जिंदगी में, किसी के किसी चीज की कमी है, किसी के किसी चीज की कमी है, हैं? ठीक है। और नू सुथरा काम में तो फिर भुंडा मुंह करना भी नहीं चाहिए। आप नू बताओ, अपना आपके सूट किसे लागे? सुथरे लागे? पसंद आ गए? ठीक, ठीक है फिर। आवे है। घालूं भी जब देगी फिर। खाऊं नू कहा, मैंने तो नू बता संतो के कौन से ले आई है। ठीक हो गया। और सिमा दूंगी। एक यो है काला। एक तो यो है। हाँ, और एक यो पर्पल, और एक यो लाल। एक यो। तीन है। ठीक है, बेटी, सुन ले। अरे, सुन ले, सूट तो सारे। ये तो चल रही है। ये चल रही है। हाँ, चल रही है। और ये पहला चले सुन तो कदे अपने आड़ में। नुए पहलड़ा कपड़ा बहुत चल रहा है इब्बी। ये बोलता है, आ गया यो। आ, तू भी हाँ। बंद कर दे, यो काला और नाबी, सारे रंग आ रहे हैं इसमें भी सारे। ये। इसकी तो क्या तो खोल दी। ये दिखाए थे ना। वीडियो बनाई थी इनकी। अच्छा, अच्छा, ये सलवार है। वीडियो बनाई थी। ये साड़ी है। पाँच सिमा के ले आई है। पाँच, छः। हाँ। एक आया कोनी। ऊपर बड़ी होगी आज, आज। ना। लांग्या में तो नुए लागा वा। हो भी रही, उसकी हाइट भी बढ़ रही है एकदम। सारे कपड़े छोटे हो रहे हैं। और भी बड़ी लगा। दोनों बच्चे की हाइट बढ़ रही है, है नी? ले, या मेरी माँ की साड़ी थी कदे बहुत पुरानी। या? हाँ। हाँ, इसका ये बनवा लिया इसने। उसका बनवाया यो। ठीक है, तो सोहनी साड़ी तो सोहनी खिड़ गया तो। मेरी मौसी की छोरी लाई थी बना के। लैस लूस लगा के ना, आज में खिड़ गया तो। हाँ, या दुपट्टा हो गया। ये इसके ऊपर कुर्ती बनाई दी।